हाणे मैग्नेटिज्म छा आहे? मैग्नेटिज्म मां सोली छड़ो हिकड़ी हीअं फिगर ठाहे इन में सभु कुझु जेको ॿुधाइणो आहे इन में ॿुधाए थो वञा। असांजो सॼो चैप्टर बेसिकली इलेक्ट्रोमैग्नेटिज्म आहे, उहो सॼो चैप्टर ही आहे। मैग्नेटिज्म छा आहे? मैग्नेटिज्म सिर्फ़ु इन जी सपोज मां चवां थो हिकिड़ी बार मैग्नेट रखियमि, हे नॉर्थ पोल आहे, हे साउथ पोल आहे। मैग्नेट खे ॿ पोल थींदा आहिनि, हिकु नॉर्थ पोल थींदो आहे, ॿियो साउथ पोल थींदो आहे। मैग्नेटिज्म छा आहे? मैग्नेट जे बारे में इंफॉर्मेशन। अदा मैग्नेट छा कंदो आहे? मैग्नेट अट्रैक्ट कंदो आहे, मैग्नेट रिपेल भी कंदो आहे। सेम पोल्स, नॉर्थ पोल खे रिपेल कंदो, साउथ पोल खे रिपेल कंदो, नॉर्थ पोल साउथ पोल खे अट्रैक्ट कंदो। इहो मैग्नेटिज्म थी वियो। मैग्नेटिक फील्ड छा आहे? द स्पेस और रीजन अराउंड विच द इन्फ्लुएंस ऑफ मैग्नेट कैन बी फेल्ट, दैट इज कॉल्ड मैग्नेटिज्म। मैग्नेटिक लाइन्स ऑफ फोर्स नॉर्थ पोल खां निकिरंदियूं आहिनि, साउथ पोल ॾे वेंदियूं आहिनि। ये मैग्नेट जो प्रॉपर्टीज। वरी अॻिते जेको चैप्टर पढ़ंदो उन में तव्हां पढ़ंदो त फेरोमैग्नेटिक छा आहे, डायमैग्नेटिक छा आहे, सम्झ में अचे थी ॻाल्हि, पैरामैग्नेटिक छा आहे, इहो अॻिते वरी चैप्टर्स में पढ़ंदो। हिन वक़्तु असांजो फोकस जेको आहे उहो फोकस आहे इलेक्ट्रोमैग्नेटिज्म ते। इलेक्ट्रोमैग्नेटिज्म पढ़ण खां अवल मां तव्हांखे ॿुधाया असांजो टे पॉइंट्स आहिनि जेके यादि कंदव त सॼे चैप्टर में कोई क्वेश्चन ई न बचंदो पुछण लाइ। उन्हनि 3 पॉइंट्स ते फोकस करणो आहे, सॼे चैप्टर में कोई क्वेश्चन न बचंदो पुछण लाइ। उन ते ध्यानु ॾियो, उहे सम्झ में न आयूं पोइ माना सॼो चैप्टर सम्झ में न ईंदो। इहो हिकु चैप्टर न, 2 चैप्टर गॾु आहिनि। नए कोर्स जे हिसाब सां 2 चैप्टर गॾु आहिनि, पुराणे कोर्स में इहो हिकिड़ो चैप्टर हुयो। सिंपल असां चऊं था हीअ चार्ज आहे, हिते मां लिखियुमि इलेक्ट्रॉन, इलेक्ट्रॉन माना हिते मां लिखां थो हीअ चार्ज आहे। इहा चार्ज जॾहिं रेस्ट में हूंदी आहे, चार्ज जॾहिं रेस्ट में हूंदी आहे उनखे हिकिड़ी फील्ड थींदी आहे इलेक्ट्रोस्टैटिक फील्ड या इलेक्ट्रिक फील्ड। इहा चार्ज जी नेचुरल प्रॉपर्टी आहे, इनखे हिकिड़ी फील्ड थींदी आहे इलेक्ट्रिक फील्ड या इलेक्ट्रोस्टैटिक फील्ड। हीअ शइ यादि रखणी आहे त इलेक्ट्रिक फील्ड थींदी आहे हिनखे सिर्फ़ु, या इलेक्ट्रोस्टैटिक फील्ड थींदी आहे। इहा ई चार्ज, इहो ई इलेक्ट्रॉन जेकॾहिं मोशन में हुजे, इहा ई चार्ज जेकॾहिं मोशन में हुजे त इनखे 2 फील्ड थींदियूं आहिनि, इलेक्ट्रिक बि मैग्नेटिक बि। मोशन में हुजे त हिन वटि 2 फील्ड अची वेंदियूं। इहा बि हिन चार्ज जी नेचुरल प्रॉपर्टी आहे। हिकु इलेक्ट्रिक फील्ड थींदी अथसि इलेक्ट्रिक प्लस मैग्नेटिक फील्ड, जेके असां इलेक्ट्रोमैग्नेटिक फील्ड चवंदा आहियूं, इलेक्ट्रिक फील्ड प्लस मैग्नेटिक फील्ड। इहा ई चार्ज जॾहिं कंहिं वायर में मूव कंदी, तार में मूव कंदी, इहा ई चार्ज जॾहिं कंहिं वायर में मूव कंदी त यादि रखो वायर मेटर आहे, मेटर एटम्स ऐं मॉलिक्यूल्स जो ठहियल आहे, जेको इलेक्ट्रिकली न्यूट्रल थींदो आहे त जेतिरियूं हिन में पॉजिटिव चार्जिस हूंदियूं ओतिरियूं नेगेटिव चार्जिस। हाणे छा थींदो, सपोज प्रोटॉन्स हूंदा हिन में, उहे रेस्ट में, प्रोटॉन ते पॉजिटिव चार्ज, इलेक्ट्रॉन करंट जे फॉर्म में इलेक्ट्रॉन मूव कंदो त 2 फील्ड इलेक्ट्रिक प्लस मैग्नेटिक। प्रोटॉन रेस्ट में हूंदो त कहिड़ी फील्ड हूंदसि, छड़ो इलेक्ट्रिक फील्ड। जॾहिं इलेक्ट्रॉन मूव कंदो त इलेक्ट्रॉन जी इलेक्ट्रिक फील्ड प्रोटॉन जी इलेक्ट्रिक फील्ड सां न्यूट्रलाइज थी वेंदी, इलेक्ट्रॉन जी इलेक्ट्रिक फील्ड प्रोटॉन जी इलेक्ट्रिक फील्ड सां न्यूट्रलाइज थी वई। बाक़ी करंट माना फ्लो ऑफ इलेक्ट्रॉन जे करे हिकिड़ी फील्ड बचंदी, करंट जे करे हिकिड़ी फील्ड बचंदी आहे, उन फील्ड जो नालो आहे मैग्नेटिक फील्ड। इलेक्ट्रिक फील्ड न बचंदी आहे, इलेक्ट्रिक फील्ड न्यूट्रलाइज थी वेंदी आहे, सिर्फ़ु कहिड़ी फील्ड बचंदी, मैग्नेटिक फील्ड। इहो असांखे फर्स्ट टाइम जंहिं साइंटिस्ट ॿुधायो हुयो, उन साइंटिस्ट जो नालो हुयो ओरस्टेड, हेंस ओरस्टेड। हीअ असांजो जंहिं ॿुधायो उन ओरस्टेड साइंटिस्ट, जंहिंखे पोइ मैथमेटिकली कैलकुलेशन वग़ैरह जेका अॻिते थी उहा बायोट एंड सेवर्ट लॉ बि करे पढ़ंदासीं, एम्पियर्स लॉ में भी पढ़ंदासीं त मैग्नेटिक फील्ड जी कहिड़ी डायरेक्शन हूंदी, केतिरी हूंदी, छा ते डिपेंड कंदी, उहो अॻिते पढ़ंदासीं। बेसिक हिन चैप्टर जूं हे 3 पॉइंट्स यादि कयो। चार्ज रेस्ट में त सिर्फ़ु इलेक्ट्रिक फील्ड, कॾहिं बि इलेक्ट्रिक फील्ड ते मैग्नेटिक फील्ड असर न कंदी आहे, यादि रखंदा हलो पॉइंट्स। कॾहिं बि इलेक्ट्रिक फील्ड ते मैग्नेटिक फील्ड इफेक्ट न लॻाईंदी आहे, हिकु पॉइंट। नंबर 2, चार्ज जॾहिं मोशन में हूंदी त इनखे इलेक्ट्रिक फील्ड बि हूंदी आहे, मैग्नेटिक फील्ड बि हूंदी आहे, 2 फील्ड हूंदियूं आहिनि, इलेक्ट्रिक बि मैग्नेटिक बि। उहा ई चार्ज जॾहिं कंहिं वायर में मूव कंदी इन द फॉर्म ऑफ करंट, वायर में मूव कंदी इन द फॉर्म ऑफ करंट, त उनखे सिर्फ़ु कहिड़ी हूंदी, मैग्नेटिक फील्ड। बिकॉज प्रोटॉन रेस्ट में आहे त उनखे इलेक्ट्रिक फील्ड आहे, इलेक्ट्रॉन मूव थो करे त इलेक्ट्रिक ऐं मैग्नेटिक फील्ड आहे। इलेक्ट्रॉन जी इलेक्ट्रिक फील्ड प्रोटॉन जी इलेक्ट्रिक फील्ड सां न्यूट्रलाइज थी वई। बाक़ी इलेक्ट्रॉन जे मोशन जे करे, करंट जे करे असांखे जेका फील्ड मिली उहा सिर्फ़ु कहिड़ी हूंदी, मैग्नेटिक फील्ड। इहो कहिड़े साइंटिस्ट असांखे ॿुधायो फर्स्ट टाइम, ओरस्टेड साइंटिस्ट ॿुधायो। हाणे हे ईअं सम्झो बेसिक आहे हिन चैप्टर जी, इहा शइ सम्झ में आई त माना चैप्टर कवर थी वियो, इहा शइ सम्झ में न आई माना चैप्टर रहिजी वियो, पोइ चैप्टर में कुझु बि न ईंदो। सो महिरबानी कयो हिन में जेकॾहिं काई शइ सम्झ में नथी अचे, क्लियर ना आहे मूंखां पुछो। चार्ज रेस्ट में त सिर्फ़ु इलेक्ट्रिक फील्ड, चार्ज मोशन में त इलेक्ट्रिक ऐं मैग्नेटिक फील्ड, जेकॾहिं चार्ज कंहिं वायर में मूव कंदी त हुनखे सिर्फ़ु कहिड़ी फील्ड आहे, सिर्फ़ु मैग्नेटिक फील्ड आहे। क्लियर? ओके, हाणे अॻिते हलूं। हीअ शइ सम्झो हितां,
सिंपल असां चऊं था मैग्नेटिक फील्ड जो छड़ो थोड़ो इफेक्ट समझो। सपोज हे हिकिड़ो यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड है, हिकिड़ो मैग्नेट रखियम, हे ॿियो मैग्नेट रखियम, ब मैग्नेट रखियम, हे साउथ पोल नॉर्थ पोल, साउथ पोल नॉर्थ पोल। मैग्नेटिक फील्ड की डायरेक्शन थींदी आहे नॉर्थ पोल का मैग्नेटिक लाइंस निकरंदियूं साउथ पोल ॾे वेंदियूं, नॉर्थ पोल का मैग्नेटिक लाइंस निकरंदियूं साउथ पोल ॾे वेंदियूं। ही असांजी मैग्नेटिक फील्ड की डायरेक्शन आहे। त हाणे सिंपल सोलर लफ़्ज़नि में असां चऊं त ही जेको विचों स्पेस आहे ही मैग्नेट आहे, ही मैग्नेट आहे, ही डिस्टेंस चाहे हिन खे असां चवंदा मैग्नेटिक फील्ड। इंड में रखो मैग्नेटिक फील्ड छा था चऊं, उहो स्पेस, उहो रीजन, उहा जगह जंहिंजे सराउंडिंग में असां मैग्नेट जो असर महसूस करे सघूं, दैट स्पेस दैट रीजन इज कॉल्ड मैग्नेटिक फील्ड। क्लियर? हाणे असां हे बेस ठायोसीं। हाणे असां पंहिंजे फर्स्ट टॉपिक ते वेंदासीं, फोर्स ऑन अ चार्ज पार्टिकल मूविंग इन द यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड। फर्स्ट टॉपिक ते वेंदासीं जंहिंमें असां राइट हैंड रूल भी पढ़ंदासीं, फोर्स जो मैग्नीट्यूड भी पढ़ंदासीं, सब पढ़ंदासीं। ध्यान सां समझो। सपोज फॉर एग्जांपल असां हिते पढ़ूं था एंट्री टेस्ट पॉइंट ऑफ व्यू का, कोचिंग पॉइंट ऑफ व्यू का न, तो उन करे थोड़ो जेके असां इंपॉर्टेंट पॉइंट्स सब जो सब असां के क्लियर करणियूं आहिनि। हे ॾिसो हिन तरफ असां वटि असां चऊं था मैग्नेटिक फील्ड आ। अवल मां इन करे तव्हांखे सम्झां त मैग्नेटिक फील्ड जा हीअं एरोस छो थो कढां त हेॾो माना को नॉर्थ पोल हूंदो, हेॾो छा हूंदो साउथ पोल। माना हिन फील्ड खे असां चवंदा आहियूं यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड। यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड जो ॿियो इफेक्ट हूंदो आहे, नॉन यूनिफॉर्म जो ॿियो हूंदो आहे। नॉन यूनिफॉर्म जॾहिं पढ़ंदासीं उन वक़्तु इलेक्ट्रोमैग्नेटिक इंडक्शन पढ़ंदासीं। फिलहाल हीअ फील्ड केड़ी आहे, यूनिफॉर्म, यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड आहे। ये मैग्नेटिक फील्ड यूनिफॉर्म समझण जी कोशिश कयो। मैग्नेटिक फील्ड वेक्टर आहे। मैग्नेटिक फील्ड जो यूनिट थींदो आहे टेस्ला या वेबर्स पर मीटर स्क्वायर। ये भी याद कंदा हलंदो, अॻिते ईंदासीं मां लिखंदुमि। सपोज हिते मां हिकिड़ी चार्ज रखी आहे, कॉन्सेप्ट क्लियर कयो, तमाम इजी चैप्टर आहे, इंपॉर्टेंट मोस्ट चैप्टर आहे। चार्ज पई आहे रेस्ट में, चार्ज रेस्ट में आहे, हिकिड़ी फील्ड आहे इलेक्ट्रिक फील्ड या इलेक्ट्रोस्टैटिक फील्ड। इलेक्ट्रिक फील्ड ते कॾहिं भी मैग्नेटिक फील्ड फोर्स न लगाईंदी। चार्ज रेस्ट में आ, हिकिड़ी फील्ड अथसि इलेक्ट्रिक फील्ड, इलेक्ट्रिक फील्ड ते मैग्नेटिक फील्ड फोर्स न लगाईंदी। इहा शइ त डिसाइड थी वई त हिन चार्ज खे हाणे कुझु भी न थींदो, फोर्स न लॻंदो हिन ते, छो जो चार्ज रेस्ट में आहे। क्लियर? हाणे छा था चऊं, हाणे हिन चार्ज खे वेलोसिटी v सां मूव करायमि, जेको एंगल थो ठाहे थीटा। कॉमन सेंस जी ॻाल्हि आहे, चार्ज खे मां मूव करायमि, चार्ज मूव कंदी त इन में पाण में कहिड़ी फील्ड हूंदी, इलेक्ट्रिक ऐं मैग्नेटिक। ओके, डिसाइड कयोसीं इलेक्ट्रिक फील्ड ते मैग्नेटिक फील्ड असर न कंदी आहे, पर चार्ज जे मोशन जे करे हिन में पाण में कहिड़ी फील्ड आहे, मैग्नेटिक फील्ड। मैग्नेटिक फील्ड आहे हिन ते, मैग्नेटिक फील्ड ते त मैग्नेटिक फील्ड फोर्स लगाईंदी या न लगाईंदी? चकमक खे त चकमक असर कंदो नी, पोइ या अट्रैक्ट करे या रिपेल करे, कुझु न कुझु ज़रूर कंदो। वरी बि हाणे ॾिसो, चार्ज रेस्ट में हुई त हिकिड़ी फील्ड हुई सिर्फ़ इलेक्ट्रिक फील्ड। इहा चार्ज मूव थी त हाणे कहिड़ी अथसि, इलेक्ट्रिक भी मैग्नेटिक भी। मैग्नेटिक फील्ड ते मैग्नेटिक फील्ड असर लगाईंदी आहे, माना फोर्स लगाईंदी आहे। उहो फोर्स हिननि चेन फैक्टर्स ते डिपेंड कंदो आहे, जेको एक्सपेरिमेंटली ऑब्जर्व थियल आहे। त मैग्नेटिक फील्ड जो जेको फोर्स आहे उहो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे मैग्नीट्यूड ऑफ चार्ज जे। जेतिरी चार्ज वॾी खणंदो ओतिरो फोर्स वधीक लॻंदो। सपोज फॉर एग्जांपल मां चवां थो हिकु कूलम चार्ज आहे ओतिरो फोर्स लॻंदो, 2 कूलम हूंदी अञा वधीक लॻंदो, 4 कूलम हूंदी अञा वधीक लॻंदो। माना जेतिरो मैग्नीट्यूड ऑफ चार्ज वधीक हूंदो ओतिरो मैग्नेटिक फील्ड जो फोर्स छा लॻंदो, वधीक लॻंदो। नंबर 2, फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वेलोसिटी ऑफ चार्ज पार्टिकल। मूं तव्हांखे ॿुधायो चार्ज मूव कई तॾहिं त हुन में मैग्नेटिक फील्ड ठही। जेॾो वधीक तेज मूव कंदी ओॾा पाण में मैग्नेटिक फील्ड छा ठहंदो, वधीक। जेतिरी पाण में मैग्नेटिक फील्ड वधीक ठहंदो ओतिरो ही चकमक उन ते फोर्स छा लॻाईंदो, वधीक। वरी ॿीहर समझो, चार्ज रेस्ट में हुई त कोई फोर्स न पियो लॻे, चार्ज मूव थी माना चार्ज में पाण में मैग्नेटिक फील्ड वधीक ठही। जेॾी पाण में मैग्नेटिक फील्ड वधीक थींदी ओतिरो ही चकमक उन ते असर छा कंदो, वधीक लॻाईंदो। माना वेलोसिटी जे डायरेक्टली प्रोपोर्शनल है ॿियो फैक्टर। नंबर 3 फैक्टर, फोर्स इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मैग्नेटिक फील्ड। जेतिरी मैग्नेटिक फील्ड स्ट्रांग खणंदो वो हीअ जेका मैग्नेटिक फील्ड आहे, जिन चकमकनि जे विच मां गुज़ारियो था, जंहिं फील्ड मां गुज़ारियो था चार्ज खे, जेतिरी उहा मैग्नेटिक फील्ड स्ट्रांग हूंदी ओतिरो फोर्स चार्ज ते छा लॻंदो, वधीक। नंबर 4 शइ जेका भी एक्सपेरिमेंटल ऑब्जर्व आहे, जेका डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, साइन ऑफ एंगल थीटा। ही 4 फैक्टर्स आहिनि जिन ते मैग्नेटिक फील्ड डिपेंड कंदी आहे। सपोज फॉर एग्जांपल इहो एक्सपेरिमेंटल ऑब्जर्व थियल आहे त चार्ज जेकॾहिं मैग्नेटिक फील्ड जे पैरेलल पई मूव करे, इन ते कोई फोर्स न पियो लॻे। चार्ज एंटी पैरेलल मूव करे पई, कोई फोर्स न पियो लॻे, काई डिफ्लेक्शन न पई थिए। बाक़ी कहिड़ी भी एंगल ते वञे भई चार्ज उहा छा पई थी वञे, डिफ्लेक्ट पई थी वञे। चार्ज खे वञणो हेॾे हुयो, डिफ्लेक्ट थी हेॾे हली वई। माना चार्ज खे असां हेॾे मूव करायोसीं, मैग्नेटिक फील्ड जे करे डिफ्लेक्ट पई थिए। पर पैरेलल मूव कयूं पिया, काई डिफ्लेक्शन न हुई। एंटी पैरेलल मूव कयूं पिया, काई डिफ्लेक्शन न आहे। माना जॾहिं हिननि फील्ड लाइंस खे कटींदी, क्रॉस कंदी, तॾहिं हुन ते फोर्स लॻे पियो।
त ही 4 फैक्टर्स आहिनि जिन ते असांजी मैग्नेटिक फील्ड जो फोर्स डिपेंड कंदो आहे। मां वरी तव्हांखे ॿुधाईंदो हलां, चार्ज जो मैग्नीट्यूड जेतिरो वधीक ओतिरो फोर्स वधीक लॻंदो, जेतिरी वेलोसिटी वधीक हूंदी ओतिरी हुन में पाण में मैग्नेटिक फील्ड वधीक ठहंदी, जेतिरी मैग्नेटिक फील्ड वधीक ठहंदी ओतिरो फोर्स वधीक लॻंदो। नंबर 2। नंबर 3, जेतिरी मैग्नेटिक फील्ड स्ट्रांग हूंदी ओतिरो फोर्स वधीक लॻंदो। 3। नंबर 4, साइन ऑफ एंगल थीटा जे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे। इन चेन फैक्टर्स ते डिपेंड कंदो आहे। माना फोर्स ऑन अ चार्ज पार्टिकल ते मां लिखां फोर्स ऑन अ चार्ज्ड पार्टिकल moving in the magnetic field depends upon the following factors। हिनन फैक्टर्स ते डिपेंड कंदो। हाणे हिनन चैनी फैक्टर्स के जेकॾहिं मां कंबाइन कयां, कंबाइन कंदासीं त F is combine equation 1 2 and 3 and 4 combine F is directly proportional to QVB sin theta। हाणे जेकॾहिं असां चऊं था प्रोपोर्शनल खे खत्म कंदाऊं त इक्वल है कांस्टेंट है, इक्वल है कांस्टेंट ॾिनो से QVB sin theta। हिते असांजो कांस्टेंट आहे यूनिटी, यूनिटी माना 1। F is equal to 1 केसां बि रखूं न फर्क पवंदो आहे त QVB sin theta। This is the formula for force on a charged particle moving in the uniform magnetic field। हाणे सिंपल असां चऊं था, ॾिसो मां मथे करे फार्मूलो लिखियुम F is equal to QVB sin theta। This is the formula for force on a charged particle moving in the uniform magnetic field। हाणे हिनखे असां हीअं VB sin theta खे फर्स्ट ईयर जे ॿिए चैप्टर में स्केलर वेक्टर में पढ़ी आया आहियूं, हीअं लिखी था सघूं क्यू त स्केलर क्वांटिटी आहे, चार्ज स्केलर आहे, न त कोई वेक्टर प्रोडक्ट डॉट प्रोडक्ट क्रॉस प्रोडक्ट में ताल्लुक ई न, स्केलर आहे। बाकी छा थींदो, असां हिनखे हीअं लिखी था सघूं VB sin थीटा खे V क्रॉस B भी लिखी था सघूं। याद रखो हिनखे हीअं भी लिखी था सघूं F is equal to QVB sin थीटा या F is equal to QV क्रॉस B। ये सिंपल असां चऊं था फोर्स ऑन अ चार्ज पार्टिकल मूविंग इन द यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड। 4 फैक्टर्स पढ़े जिन ते चार्ज पार्टिकल जो फोर्स डिपेंड तो करे। हाणे फार्मूले में कॉमन गाल जाहिर आ त क्रॉस प्रोडक्ट आ, क्रॉस प्रोडक्ट में sin थीटा यूज थिंदो आ, sin थीटा यूज थियो आ, इन जा कैरेक्टरिस्टिक्स पढ़ूं, पो फोर्स जो मैग्नीट्यूड त असां लई वरतो से QV sin थीटा। दिस इज द फार्मूला फॉर फोर्स ऑन अ चार्ज पार्टिकल। चार्ज पार्टिकल ने मैग्नेटिक फील्ड जो फोर्स तो लगे उन सिर्फ छा लदो तो मैग्नीट्यूड। इन का पो अगते असां पढ़ंदासीं उन फोर्स जी डायरेक्शन। डायरेक्शन हमेशा हर क्रॉस प्रोडक्ट की पढ़ी आया और राइट हैंड रूल सा, हर क्रॉस प्रोडक्ट की, भले टार्क हुजे, एंगुलर मोमेंटम हुजे, हर क्रॉस प्रोडक्ट की डायरेक्शन छा सा लहंदा राइट हैंड रूल सा। पहिरियों हिन जा कैरेक्टरिस्टिक्स पढ़ूं। if theta is equal to 90 डिग्री माना परपेंडिकुलर, 90 डिग्री माना ता सभिनी खे ख़बर आ परपेंडिकुलर, जेकॾहिं 90 डिग्री द फोर्स छा लॻंदो मैक्सिमम, हर क्रॉस प्रोडक्ट 90 डिग्री ते मैक्सिमम थींदी आहे हिन वांगुर। सो F is equal to QVB, ये याद रखंदो मैक्सिमम फोर्स लाइ, मैक्सिमम फोर्स लाइ QVB sin थीटा। सो F is equal to QVB sin 90 डिग्री, sin 90 degree is equal to 1, so it becomes QVB। This is maximum force, this is maximum force। Number 2, zero force बिन कंडीशन में थींदो, zero force बिन कंडीशन में, बल्कि ट्रिन कंडीशन में zero force माना फोर्स जो न लगण, कॾहिं जॾहिं बॉडी इज एट रेस्ट, चार्ज इज एट रेस्ट माना वेलोसिटी जीरो। व्हेन चार्ज इज एट रेस्ट, चार्ज एट रेस्ट, चार्ज रेस्ट में हूंदी, पढ़ी आया हो हिते चार्ज रेस्ट में हुई त कोई फोर्स न लगे पियो। हिते लिखूं F is equal to QVB sin थीटा। सो F is equal to Q, वेलोसिटी जो वैल्यू 0 रखियुम, इनटू B sin थीटा। सो F is equal to छा थियो हिटा में 0, माना मैग्नेटिक फील्ड जो फोर्स मैक्सिमम थींदो 90 डिग्री ते, मैग्नेटिक फील्ड जो फोर्स 0 थींदो जॾहिं चार्ज छा में हुजे रेस्ट में हुजे। मैथमेटिकली त हीअं 0 थियो, फिजिकली छा समझो थे चार्ज रेस्ट में आंदो, उनके सिर्फ केड़ी फील्ड आ, सिर्फ केड़ी आ इलेक्ट्रिक फील्ड। इलेक्ट्रिक फील्ड ते मैग्नेटिक फील्ड जो फोर्स न लगंदो आ, माना फोर्स न लगो। ठीक आ। हाणे जॾहिं थर्ड कैरेक्टरिस्टिक, जॾहिं चार्ज पैरेलल मूव करे या एंटी पैरेलल मूव करे, बिनी सूरतुन में sin थीटा 0 थींदी आ, फोर्स न लगंदो। क्लियर। इफ थीटा इज इक्वल टू 0 डिग्री और थीटा इज इक्वल टू 180 डिग्री, 0 डिग्री माना छा लिखा पैरेलल, 180 डिग्री माना छा लिखा एंटी पैरेलल। बिनी सूरतुन में
बिनी सूरतुन में फोर्स अने चार्ज पार्टिकल जीरो थींदो F इज इक्वल टू QVB sin थीटा F इज इक्वल टू QVB sin 0 degree sin 0 degree is equal to 0, so F is equal to QVB into 0 force on a charge particle moving in the uniform magnetic field parallel hundo the force 0 थी वेंदो ईअं ई जेकॾहिं similarly if theta is equal to 180 degree रखी ॾिसां F is equal to QVB sin 180 तव्हां सभिनी खे यादि करिणो आहे त sin 180 बराबर 0 थींदो आहे, so F is equal to QVB into 0 it become 0. क्लियर? हिन महिल ताईं असां छा पढ़ियोसीं? हिन महिल ताईं पढ़ियोसीं कंहिं बि चार्ज पार्टिकल ते मैग्नेटिक फील्ड जो फोर्स लगे वो छाते डिपेंड कंदो आहे? चेन फैक्टर्स ते, मैग्नीट्यूड ऑफ चार्ज, वेलोसिटी ऑफ चार्ज पार्टिकल, मैग्नेटिक फील्ड एंड साइन ऑफ एंगल थीटा. वरी पढ़ियोसीं फार्मूलो F is equal to QVB sin थीटा निकतो. पो छा पढ़ियोसीं? पो पढ़ियोसीं चार्ज पैरेलल मूव करे त फोर्स न लगंदो, एंटी पैरेलल मूव करे फोर्स न लगंदो, चार्ज रेस्ट में हुजे फोर्स न लगंदो, टिनी कंडीशन में फोर्स न लगंदो. मैक्सिमम फोर्स कने लगंदो जने एंगल घणी हुजे 90 डिग्री. हिन महिल ताईं जेका भी असां डिस्कशन कयूं था सिर्फ फोर्स जे मैग्नीट्यूड जे लाइ ॻाल्हि कयूं था, जेको असांजो छा जे बराबर हो? F is equal to QVB sin थीटा. पढ़ी आयासीं F थीटा इज इक्वल टू 90 डिग्री त मैक्सिमम फोर्स F इज इक्वल टू QVB थी वियो. ईअं ई पढ़ियो आहे. हाणे हितो मूंखे मैग्नेटिक फील्ड B खपे त B इज इक्वल टू F अपॉन QV लिखी थो सघां. B इज इक्वल टू F अपॉन QV. हाणे मैग्नेटिक फील्ड जो यूनिट आहे टेस्ला. टेस्ला कंहिंजे नाले ते आहे? निकोला टेस्ला, साइंटिस्ट आहे, उन नाले ते आहे टेस्ला. मैग्नेटिक फील्ड जो यूनिट थियो आहे टेस्ला. 1 टेस्ला बराबर 1 वेबर पर मीटर स्क्वायर. 1 टेस्ला बराबर 1 वेबर पर मीटर स्क्वायर. फोर्स जो यूनिट छा रखा? न्यूटन. चार्ज जो यूनिट छा रखो? कूलम. एंड वेलोसिटी जो यूनिट मीटर पर सेकंड. हे इन केस ऑफ चार्ज एक्सप्लेन था क्यों? नेक्स्ट टॉपिक में पढ़ंदासीं. इन केस ऑफ करंट पो एम्पियर जे फॉर्म में एक्सप्लेन कंदासीं. हाणे 1 टेस्ला कीअं लिखबो ॾिसो तव्हां पाण ई डेफिनेशन ठाहे वेंदो. व्हेन द चार्ज ऑफ 1 कूलम moving with velocity of 1 meter per second perpendicular to the magnetic field experience the force of 1 newton, then the magnetic field is said to be 1 tesla. समझण जी कोशिश कयो. when the charge of 1 coulomb माना क्रेमिंग करण जी जरूरत न आहे. असां हिन में रिलेशन पाण ठाहियो आहे. जेको असांखे लफ़्ज़ सम्झ में अचनि था असां उहो करे लिखंदासीं. माना का असांखे रटो हणण जी जरूरत न आहे. when the charge of 1 coulomb moving with velocity of 1 meter per second experience the force of 1 newton, then the magnetic field is said to be 1 tesla. पोइ चवंदा magnetic field 1 tesla. Clear? So लिखूं when the charge of 1 coulomb moving with velocity of 1 meter per second perpendicular to the field. Field केड़ी आते हैं? Magnetic field. Perpendicular to the field experience the force of 1 newton then the magnetic field is said to be 1 टेस्ला. पोइ चवंदासीं मैग्नेटिक फील्ड 1 टेस्ला. क्लियर? हाणे 1 टेस्ला बराबर मां हिते लिखां थो 1 टेस्ला बराबर 1 वेबर पर मीटर स्क्वायर. 1 टेस्ला सीजीएस में यूनिट अथस 10⁻⁴ गास जे थींदो अथव. गास भी यूनिट आहे हिन जो मैग्नेटिक फील्ड जो. ठीकु आहे. 1 टेस्ला बराबर 10⁻⁴ गास. 1 गास बराबर 10⁻⁻⁴ टेस्ला. हे असांजो फार्मूलो थी वियो. इहा असांजो यूनिट थी वियो मैग्नेटिक फील्ड जो. वेबर पर मीटर स्क्वायर. वेबर छड़ो मैग्नेटिक फ्लक्स जो यूनिट आहे. अॻिते टॉपिक मैग्नेटिक फ्लक्स पढ़ंदो हुन में पढ़ंदासीं. वेबर पर मीटर स्क्वायर टेस्ला जे बराबर आहे या 1 टेस्ला बराबर 10⁻⁴ या 10,000 गास जे बराबर आहे. ठीकु आहे. इंट्रीटेस्ट पॉइंट ऑफ व्यू खां हिन नंढनि नंढनि वैल्यूज़ ते फोकस कंदा कयो. छा पढ़ी आयो? मैग्नीट्यूड QVB sin थीटा. इहो पढ़ी आयो मैग्नीट्यूड. हाणे असां फोकस कंदासीं छा ते? डायरेक्शन ते. हाणे डायरेक्शन लहण लाइ हे असांजो जेको बोर्ड आहे उहो 2 डायमेंशनल आहे.
तहां जी कॉपी जेका उहा 2 डायमेंशनल आहे। गौर सां समझो, हिते असांखे डायरेक्शन खपनि 3। चार्ज जे वेलोसिटी जी डायरेक्शन, चार्ज पाण स्केलर आहे, उनखे डायरेक्शन न थींदी आहे। वेलोसिटी जी डायरेक्शन, मैग्नेटिक फील्ड जी डायरेक्शन, समझण जी कोशिश कयो। वेलोसिटी जी डायरेक्शन, मैग्नेटिक फील्ड जी डायरेक्शन, ॿ डायरेक्शन थी वियूं। नंबर 3 जेको मैग्नेटिक फील्ड फोर्स लॻाईंदी उन जी डायरेक्शन, माना असांखे घणी डायरेक्शन खपनि 3। हे जेको असांजो बोर्ड आहे उहो 2 डायमेंशनल आहे, हिन ते 3 डायरेक्शन छो नथा करे सघूं? पोइ हिक डायरेक्शन असां कंसीडर कंदा आहियूं। कीअं कंसीडर था कयूं? हूअं असां मैग्नेटिक फील्ड कीअं वरितीसीं? हीअं वरितीसीं न, हीअं वरितीसीं, माना हिन तरफ़ मुंहिंजी आंगुरनि खे ॾिसो, हिन तरफ़। हाणे असां चवंदा मैग्नेटिक फील्ड इनवर्ट था वठो, हे मुंहिंजियूं आंगुरियूं ॾिसो काॾे थी वियूं? इनवर्ट। चए तो द क्रॉस, डॉट प्रोडक्ट एंड क्रॉस प्रोडक्ट पढ़ी आया हो न, द क्रॉस shows the magnetic field, he consider करे छॾी एक डायरेक्शन, the magnetic field is inward the, तहां जे करे मां पेज तो लिखा न, त मूंखे छा लिखणो? बोर्ड, है ना? बोर्ड जे मां हिते हूं बोर्ड लिखा, पर तहां जे कॉपीज़ जे हवाले सां मां पेज लिखियमि। सपोज मां ही क्रॉस मैग्नेटिक फील्ड, हाणे क्रॉस मैग्नेटिक फील्ड जी डायरेक्शन कोई ॿुधाईंदो कहिड़े तरफ़? इनवर्ड। क्रॉस मैग्नेटिक फील्ड माना इनवर्ड, मैग्नेटिक फील्ड की डायरेक्शन इनवर्ड है। सॉल्यूशन यूं थोड़ो फोकस कयो समझण ते, आसानी सां हे टॉपिक, हे हूं असां जे सां ब टॉपिक आहिनि, हिकड़े टॉपिक में मैग्नीट्यूड लहबो आहे, ॿिए टॉपिक में असां डायरेक्शन लहंदा आहियूं। हाणे सपोज फॉर एग्जांपल जेकॾहिं मां चवां तो हिन तरफ़ हिकड़ो चार्ज पार्टिकल अचे विथ वेलोसिटी v सां, ये डायरेक्शन वेलोसिटी जी आ, नॉट चार्ज जी। चार्ज त स्केलर आ, स्केलर के डायरेक्शन थींदी आहे न, वेलोसिटी जे डायरेक्शन आ। सपोज हे कंसीडर कम पॉजिटिव चार्ज आ, छा सां लहंदो डायरेक्शन फोर्स जी? राइट हैंड रूल, राइट हैंड रूल सां लहंदासीं। हे मुंहिंजो सॼो हथ, मुंहिंजो सॼो हथ, पुट योर राइट हैंड टुवर्ड्स द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ चार्ज या वेलोसिटी ऑफ चार्ज, कर्व योर फिंगर्स टुवर्ड्स मैग्नेटिक फील्ड, थंब शोज द डायरेक्शन ऑफ फोर्स। हे मुंहिंजे हथ खे ॾिसो, मां पंहिंजो सॼो हथ चार्ज जी वेलोसिटी डायरेक्शन में कयमि, हे वेलोसिटी डायरेक्शन आहे। मैग्नेटिक फील्ड काॾे आहे? इनवर्ड। थंब काॾे बीठो? अपवर्ड। समझण जी कोशिश कयो, चार्ज हिन तरफ़ थी अचे, मैग्नेटिक फील्ड इनवर्ड आ, थंब अपवर्ड। वरी ॿीहर मुंहिंजे हथ खे ॾिसो, हे मुंहिंजो राइट हैंड आ, डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ चार्ज हिन तरफ़, मैग्नेटिक फील्ड काॾे आहे? इनवर्ड। थंब शोज द डायरेक्शन ऑफ फोर्स, माना नॉर्मली चार्ज के हीअं वञणो हुयो या काॾे हली वई? हीअं हली वई। छाजे करे मथे हली वई आहे? मैग्नेटिक फील्ड जे फोर्स जे करे। हे थी वई पॉजिटिव चार्ज। पर इते ही जेकॾहिं मां इन ई क्रॉस में नेगेटिव वठां, त जाॾे मुंहिंजो थंब बीहे तो उन जे ऑपोजिट कंसीडर कंदो, या लेफ्ट हैंड फ्लीमिंग रूल भी यूज कंदा आहियूं, तव्हां जेको वणेव तव्हां जीअं समझो उहो कयो। असां ऑपोजिट डायरेक्शन कंसीडर कंदासीं। हे चार्ज नेगेटिव माइनस क्यू मूविंग विथ वेलोसिटी v सां, चार्ज हीअं आई, मैग्नेटिक फील्ड हीअं, थंब काॾे तो बीहे? अपवर्ड। नेगेटिव जे करे इनखे छा कंदो? ऑपोजिट। वरी ॿीहर ॾिसो, चार्ज हीअं आई, मैग्नेटिक फील्ड हीअं, थंब काॾे बीठो? अपवर्ड। नेगेटिव चार्ज आहे त इन अपवर्ड जी डायरेक्शन छा कंदो? ऑपोजिट। माना इन द रिजल्ट नेगेटिव चार्ज काॾे ईंदी? हीअं। तव्हां खां एमसीक्यू टाइप में क्वेश्चन पुछो वेंदो आहे, हे ॾिसो, हे राइट आहे, हे छा आहे? लेफ्ट। लेफ्ट खां चार्ज अचे थी, लेफ्ट खां प्रोटॉन अचे तो, मैग्नेटिक फील्ड इनवर्ट आहे, इन जो पाथ कहिड़ो थींदो? क्लॉकवाइज या एंटी क्लॉकवाइज? वरी ॿीहर समझो, क्वेश्चन खे समझण जी कोशिश कयो। हे लेफ्ट आहे मुंहिंजो हथ, लेफ्ट खां प्रोटॉन आयो, प्रोटॉन माना पॉजिटिव चार्ज, लेफ्ट खां प्रोटॉन आयो, मैग्नेटिक फील्ड इनवर्ट आहे। क्वेश्चन स्टेटमेंट, ये फिगर ठहियल न स्टेटमेंट आ, लेफ्ट खां प्रोटॉन आयो, मैग्नेटिक फील्ड इनवर्ट आ, ॿुधाए तो न पाथ क्लॉकवाइज थींदो एंटी क्लॉकवाइज? तव्हां छा ॾिठो? एंटी क्लॉकवाइज। लेफ्ट खां इलेक्ट्रॉन तो अचे, इलेक्ट्रॉन नेगेटिव चार्ज आ, लेफ्ट खां इलेक्ट्रॉन तो अचे, मैग्नेटिक फील्ड इनवर्ट आ, हाणे पाथ कहिड़ो आ? क्लॉकवाइज आ। समझण जी कोशिश कयो, माना स्टेटमेंट वाइज लफ्ज़न खे भी समझो। लेफ्ट खां पॉजिटिव चार्ज आई या प्रोटॉन आयो, फील्ड इनवर्ट भी डिसाइड किए, हाणे ॿुधाए त पाथ कहिड़ो थींदो? एंटी क्लॉकवाइज। लेफ्ट खां इलेक्ट्रॉन आयो, मैग्नेटिक फील्ड इनवर्ट आ, हाणे पाथ कहिड़ो थींदो? क्लॉकवाइज थींदो। क्लियर? नाउ हाणे हे ॿई थी विया। जेकॾहिं असां द डॉट शोज मैग्नेटिक फील्ड आउटवर्ड द पेज, पेज खां आउटवर्ड है डॉट, डॉट प्रोडक्ट एंड क्रॉस प्रोडक्ट वारो, क्रॉस माना इनवर्ड द मैग्नेटिक फील्ड एंड डॉट माना आउटवर्ड। हे सपोज असां आउटवर्ड मैग्नेटिक फील्ड वरतीसे, हे आउटवर्ड मैग्नेटिक फील्ड, आउटवर्ड मैग्नेटिक फील्ड वरतीसे। हाणे जेकॾहिं पॉजिटिव चार्ज अचे, हे पॉजिटिव चार्ज प्लस क्यू माना पॉजिटिव चार्ज, राइट हैंड रूल, राइट हैंड रूल, चार्ज हीअं आई, मैग्नेटिक फील्ड काॾे आ? आउटवर्ड।
आंगुरियूं हीअं बेंड थींदियूं न थियनि ई नथियूं न थींदियूं त हथ खे छा कंदुमि हथ खे बेंड कंदुमि चार्ज हीअं आई मैग्नेटिक फील्ड काॾे आहे आउटवर्ड थम काॾे बीठो समझ में आई ॻाल्हि चार्ज हीअं आई मैग्नेटिक फील्ड काॾे आहे आउटवर्ड थम काॾे बीहंदो डाउनवर्ड माना पॉजिटिव चार्ज हूंदी त हुन फील्ड जे करे काॾे बीठो डाउनवर्ड अवल फील्ड इनवर्ड हुई त अपवर्ड बीठो हाणे फील्ड डाउनवर्ड आहे त काॾे बीठो हीअं नाउ हाणे जेकॾहिं इन ई फिगर में मां नेगेटिव चार्ज जो समझाया मूविंग विथ वेलोसिटी v सां नेगेटिव चार्ज मूविंग विथ वेलोसिटी v सां समझाया हाणे हिते कंडीशन छा थींदी पहिरियों त असांजो जेको आहे जवाब उनखे उलट करणो आहे नेगेटिव चार्ज जे करे चार्ज हीअं आई मैग्नेटिक फील्ड थम काॾे बीठो डाउनवर्ड नेगेटिव चार्ज आहे त हिनखे काॾे कबो अपवर्ड इन द रिजल्ट हे काॾे वेंदो अपवर्ड वेंदो हे जेके चारई इफेक्ट पढ़ियासीं 1 2 3 4 ये चारई हाफ इफेक्ट आहे कंप्लीट इफेक्ट पढ़ो कंप्लीट सपोज असां चऊं था ये क्रॉस मैग्नेटिक फील्ड आहे जेका असां काॾे कंसीडर कई आहे इनवर्ड कहिड़े तरफ़ कंसीडर कई आहे इनवर्ड क्रॉस मैग्नेटिक फील्ड माना इनवर्ड असां कंसीडर कई आहे क्रॉस मैग्नेटिक फील्ड इनवर्ड कंसीडर कई आहे इनवर्ड हेॾां हिकिड़ो पॉजिटिव चार्ज पार्टिकल अचे थो मूविंग विथ वेलोसिटी v सां राइट हैंड रूल हे सॼो हथ चार्ज कहिड़े तरफ़ थी मूव करे हीअं मैग्नेटिक फील्ड काॾे आहे इनवर्ड थम काॾे बीहंदो अपवर्ड इन द रिजल्ट असां ॾिठोसीं काॾे हली वई मथे हली वई क्लियर हाणे फर्दर ॾिसो चार्ज काॾे थी वञे हाणे मथे मैग्नेटिक फील्ड काॾे आहे इनवर्ड हाणे फोर्स काॾे लॻंदुसि हिन तरफ़ माना मथे जी जाइ हाणे फोर्स काॾे लॻुसि हिन तरफ़ हीअं अची वई फर्दर ॾिसो राइट हैंड साॻियो ई चार्ज हाणे काॾे थी वञे हीअं मैग्नेटिक फील्ड काॾे आहे हिन तरफ़ ऐं डाउनवर्ड फोर्स लॻंदो इन द रिजल्ट असां ॾिठोसीं त फ्रीली चार्ज पार्टिकल मैग्नेटिक फील्ड में कहिड़े पाथ में थो मूव करे सर्कुलर पाथ में फ्रीली चार्ज पार्टिकल मूविंग इन द यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड कहिड़े पाथ में मूव कंदो सर्कुलर में असांखे उन जी रेडियस जो उन सर्कुलर जे रेडियस जो फार्मूलो असांखे कैलकुलेट करणो आहे ॾिसो हाणे उन रेडियस जो फार्मूलो कैलकुलेट कयूं वो चेन फैक्टर्स ते तो डिपेंड करे चारई लहंदासीं हे ॾिसो हेॾे ॾिसो बाबा हेॾे रिकॉर्डिंग अचे थी असां चऊं था फोर्स ऑन अ चार्ज पार्टिकल मैग्नेटिक फील्ड जो छाजे बराबर हुयो QVB हर पॉइंट ते एंगल 90 आहे उन करे sin 90 लिखण जी ज़रूरत नाहे मुंहिंजे हथ खे ॾिसो चार्ज हीअं मैग्नेटिक फील्ड घणी एंगल थी वई 90 चार्ज हीअं मैग्नेटिक फील्ड 90 हर पॉइंट ते 90 डिग्री ते करे 90 डिग्री लिखण जी ज़रूरत नाहे हे हिकिड़ो फोर्स थी वियो मैग्नेटिक फील्ड जो फोर्स नंबर ॿियो काई शइ गोल फिरंदी आहे त कहिड़ो फोर्स थींदो आहे सेंट्रीपिटल फोर्स व्हिच इज इक्वल टू mv² अपॉन r इन्हनि ॿिन्ही फोर्सेस खे कंपेयर कंदासीं त असांखे रेडियस जो फार्मूलो कैलकुलेट करणो आहे कंपेयर इक्वेशन 1 एंड 2 कंपेयर क्यों QVB is equal to mv² अपॉन r तव्हांखे रेडियस जो फार्मूलो कैलकुलेट करणो आहे उन खां अवल है हिकिड़ी वेलोसिटी सां कैंसिल आउट थी वई radius of charge particle moving in the uniform magnetic field become mv upon qb अदा ही असांजो चार्ज पार्टिकल जो फार्मूलो थी वियो जॾहिं काई बि फ्रीली चार्ज पार्टिकल मैग्नेटिक फील्ड में मूव कंदी आहे त उन जो पाथ कहिड़ो थींदो आहे सर्कुलर इहो बि एमसीक्यूज में क्वेश्चन पुछंदा आहियूं फ्रीली चार्ज पार्टिकल मूविंग इन द यूनिफॉर्म मैग्नेटिक फील्ड कहिड़ो पाथ थींदो त सर्कुलर क्लियर उन सर्कुलर पाथ जो रेडियस जो फार्मूलो mv upon qb